विश्वकर्मा भगवान की जय। बोलो श्री श्याम बाबा की जय। बोलो महादेव की जय। बीच में गिरे। संगवारी हो, फाइनली हमर रेडी वेडी हो गए हन, अब निकल गए हन। अउ ये मैडम देखो कैसे एकदम नवा साड़ी पहिने आज मटमट ले, कैसे दिखत कमेंट करके बताहू। फर्स्ट टाइम ऐसे वाला पहिने है नी? हाँ, जचत कि नहीं जचत संगवारी हो साड़ी, मोला कमेंट जरूर करू। हाँ। पहली बार पहिने वैसने। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के एक ठन नया ब्लॉग में। संगवारी हो, कैसे हो आप मन? अउ आज हरे हमर मन के घर के का दिन है आज? शुक्रवार। शुक्रवार है संगवारी हो, हमर घर के काम चालू है। अउ आज हमन ह का करबो जी, भूमि पूजन का कथे ओला, जो पहला गैती मारथे, का बोलथे ओला? हाँ, वैसने। तो संगवारी हो, तोड़ फोड़ तो हो गए है, मतलब करत हन, बचे कुछ कुछ बाकी। पूरा मलमा भर गए है ना, तो अब लेबर बुलवाए हन मलमा फेंके बर। तो आज लेबर आत हे अउ गाड़ी में करके फिर फेंकही। तो आज हमन, का बोलथे, जो भूमि पूजन बोलथे ना, जो पहली कुदारी मारथे, वो वाला करबो आज शुक्रवार के दिन। अउ बसंत पंचमी भी है, अच्छा दिन है ना जी। तो आज हमन करत हन अपन काम ला स्टार्ट, मतलब आज सही ढंग से देखे जाए तो आज से चालू होही काम, है नी? हाँ। तो ये ह खात हे खाना अभी नहा धो के। मैं जात हूँ संगवारी हो नारियल वगैरह लेबर, ओकर बाद फिर करबो पूजा उजा, ओकर बाद काम चालू होही। अउ मलमा फेंकने वाले लेबर मन भी आ जाही आज, तो आज मैं थोड़ा आराम करहूँ, है ना जी? तो चलो आप मन वीडियो में बने रहो। ओकर बाद हमन कहीं जाने वाला हन, कहाँ जाबो जी? तहू ला आप मन वीडियो में बने रहो, है ना? तो चलो वीडियो में बने रहो संगवारी हो। संगवारी हो देख सकते हो पूरा हमर मन के घर टूट चुके है, है ना? अउ ये दीवार ला भी एकर सेती नहीं तोड़े संगवारी, काबर कि कुछ कुछ सामान वगैरह एमे रखथन। तो देख सकते हो पूरा ढेर हो चुके है मलमा के। अब कुछ काम करे बर जगह ही नहीं है। यहाँ कॉलम गड्ढा मन खोदाही यहाँ कोना कोना में। अउ का बोलथे, फिलहाल तो जब मलमा खाली होही तभे काम चलही अब। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमर पीछे भी गली है संगवारी हो, देख सकते हो। हमन यहाँ भी दरवाजा खोलबो पीछे तक किचन से। ये देखो, तो तोड़े के बाद समझ आत हे जगह कतना है, का है, अउ बने के बाद समझ आही कि कैसे बनही। माँ एती मलमा वलमा मन ला हटावत हे। तो चलो संगवारी हो, लेबर मन आही आज, मैं जात हूँ सामान वामान लेके आत हूँ। संगवारी वाला ना सिखाए लगथे एक ठन। पहले कुदारी मारहूँ कहाथे, बाद में नरियर फोड़हूँ कहाथे। नीचे रख, कते मेर ला कोड़बे? तीन मेर ला करथों का? ये कॉलम इही मेर खोदाही। ते मेर के मलमा ल काबर नहीं हटाए? तो का हो गया? ये दे तो, ये दे। ए मेर कुदारी पड़ी? हैं? ए मेर कुदारी पड़ी? पूरा गड़ाना जरूरी है? त मट्टी चला नहीं कोड़बे त का मतलब? त ऐसे नेंग करके छोड़ देबे का? मट्टी का हम का ये हो गया। ये दे मेरे बंद। कुदारी नहीं कोड़ावे? ये दे दे। मलमा के नाम से हमर काम रुक गे संगवारी हो। काफी बहुत ज्यादा मलमा है, काबर तोड़ फोड़ के अति टाइप के निकले हे। अभी बचेच हे, पूरा टूटे नहीं है दीवाल मन ह। तोर गंगा जी ला धरबे के धरे हस? रख उही करा, पानी घुमा के हूम दे दे। संगवारी हो, हमन ज्यादा कुछ तो नहीं जानन, ऐसने अपन से करत हन ना हो। हाँ। अब हमर सियान ला बताही कि बस हमर सियान भी अब नहीं जाने कुछू, तेकर सेती हमन अपन हिसाब से कर लेथन। भगवान हमर साथ देवय बस। कैसे? धूप जलाथों। अब अगरबत्ती तो ये अगरबत्ती नहीं लाहूँ, धूप लाहूँ। त धूप जलाबे ना, अगरबत्ती तो हमन जलाबे नहीं करन। एल कहात हन तोला? काला? छेना खप गे का? चलत हे। अच्छा जलाबे, बड़े जान ला धर डरे हस, जले नहीं धरे, तहाँ आधा म खप जथे। संगवारी हो, जैसे जैसे काम चालू होथे, तैसे तैसे मोर दिमाग खराब होवत हे। अब मोर तबीयत खराब हो गया आज, तबीयत ठीक नहीं लगत। मैं एक आध घंटा सोहूँ त मोला ठीक लगे। रोक देना ना। चलन देना कंटिन्यू। दिया जलाए बर लगे रहतिस का? पापा ह आधे डाहन ले मारहूँ अइसे कहत रहिस हे। हैं? पापा दे डाहन ले मारहूँ अइसे कहत रहिस हे। कब? अइसने कहत रहिस हे। गिलास नहीं लाए जी, पानी बर। इही में डाल दे। कामा डाल दे, लोटा में? नहीं। हाँ। बोलो विश्वकर्मा भगवान की जय। बोलो श्री श्याम बाबा की जय। बोलो महादेव की जय। बीच में गिरे। बोलो बजरंग बली की जय। संगवारी हो। संगवारी हो, कमेंट में जय बोलहू, नहीं तो गय हो जाहू। ये तो अइसने काम चलथे एकर, देख लो, अइसने घर में भी करथे। ओकर काम हो गया ना। ये घर में भी अइसने करथे, कुछ भी काम ला सुबह से नहीं करे। चार, पाँच हो गया। हो गया संगवारी हो। चलो। संगवारी हो, आज हमर यहाँ काम बंद हे, काबर कि लेबर मन धोखा दे दिस ना संगवारी। त हमन ह ना ये दे ल चढ़ाए हन जब तक एक्स्ट्रा लकड़ी मन ला छत में, अउ ये कपड़ा उपड़ा समेटत हे। अउ ये छत ला आप मन तो चिन्हते हव संगवारी हो, हमन ज़्यादातर यही रील बनाथन। हमर जस्ट घर के बाजू हे, ये दे हमर घर हे, अउ ये दे बाजू में मौसी मन के घर हे, यही हमन बनाथन रील वीडियो वगैरह बनाना रथे त। तो आज काम फाइनली बंद हो गे, अउ अभी हमन जाने वाला हन गांव। तो बने रहो संगवारी हो आप मन ह। कौन गांव जाबो तेला गीता बताही। ओए, कौन गांव? तो संगवारी हो, अभी हमन जात हन दीदी गांव। आज काम बंद हे त कम से कम कुछ काम हे, ओला निपटा के आ जाथन। लेबर मन आज आने वाला रहिस हे, लेकिन धोखा हो गे। अउ जाबो, अभी थोड़ा देर में निकलबो। मैं अउ गीता बस जाबो, गीता माँ नहीं जाए। माँ ल लेगबो? हैं? त आ तो जाबो का हमन? त माँ भी जाही का संगवारी हो, माँ ला भी लेके चले जाबो। तो चलो आप मन वीडियो में बने रहो, हमन कौन सा गांव जाबो तेला आप मन ला दिखाबो। तो संगवारी हो, हमन हो गए हैं रेडी गांव जाए बर, दीदी गांव। मैं हो गए हैं, लेकिन ये नहीं होए संगवारी हो, देख सकते हो। अउ ये पियत चाय, अउ अभी हमर घर आए संगवारी हो सगा, ये देखो, विथ फैमिली आए संगवारी हो, देख सकते हो ये। अच्छा, छट्ठी में जाना है, अभी काके चाय पियत हे मन। त संगवारी हो, अभी हमन जाने वाला हन गांव, माँ भी जाही अउ भाई मन भी जाही। अउ का काम से जात हन तेला आप मन वीडियो में बने रहो। फिलहाल तो अभी चलत नाश्ता चाय, गीता भी तैयार नहीं होए हे। कैसे वो? नहीं, बस 10 मिनट लगही मोला। है ना? हाँ। रेडीमेड साड़ी हरे ना। रेडीमेड। संगवारी हो, फाइनली हमर रेडी वेडी हो गए हैं ना, अब निकल गए हैं ना। वो ये मैडम देखो कैसे एकदम नवा साड़ी पहने हैं आज मटमट ले, कैसे दिखत कमेंट करके बताहू। फर्स्ट टाइम ऐसे वाला पहने है नी? हाँ, जचत कि नहीं जचत संगवारी हो साड़ी मोला कमेंट जरूर करू। हाँ। पहली बार पहने हूँ इसने। दोनों भाई हमेशा की तरह कैमरा में कैमरा देख सकते हो। मोर ऐसे वाला बनाथे, ओकर ऐसे वाला बनाथे। तो संगवारी हो, हमन ह निकल चुके हैं ना, बाबू हाथ दे। हर बार के सफर में सोवत सोवत जात रहिस हे, लेकिन ये बार जागत जागत जावत। कैसे? अउ संगवारी हो, रास्ता में मैं ह झोंके हूँ भंडारा में, का देखो पुलाव, अभी एला खाहूँ फिलहाल। हाँ, मोर हाथ ला हटा के हाथ दे। ए दे, ए दे, ए दे। ए दे, ए दे, ए दे। कुछ, कुछ, कुछ। कैसे? ले हाथ दे। हाथ दे। कैसे हंसत? हंस दे तो। हंस दे ना। एती देख, एती, एती, मैं सामने में हूँ, मोबाइल ला मत देख, एती, एती, एती। मोबाइल से देखियो। हंस दे, कैसे हंसथस? हंस के बता तो। अउ नाक ला फेर फुलवा, सुसु करत हे। कहाँ जाथस बाबू? कहाँ जाथस? ओए। तो संगवारी हो, अभी मोर नाश्ता टाइम हो। वाह, वो चौके मारे अभी। संगवारी, ओए। ओए, ओए। पहुंच गए गांव? पहुंच गए हो। अउ दूसरा दिन भी हो गए संगवारी हो। दूसरा दिन भी हो गए। मैं नहा धो भी डरे हूँ। अउ तुरंत तुरंत आबो जाबो ऐसे ही मैं संगवारी हो, इसने आ गए रहना मना। लेकिन अब्बड़ टाइम हो गया बैठे बैठे, त रात में रुके रहेन, त फिर से मैं वही साड़ी पहन डरे हूँ, काबर कि अभी घर जाबो ते। अउ संगवारी हो, रात में ना मोबाइल पूरा डेड हो गए रहिसे, मतलब आता तो व्लॉग भी अधूरा हो गए रहिसे। अउ अभी हो गए सुबह, मैं अभी सो के उठे हूँ, ये नहा धो के रेडी हो गए। अब हमन जाबो घर वापसी, ना जी? यस। अउ तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग ला करथन यहीं खत्म, है ना? मिलथन एक ठन नया व्लॉग में, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।